जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सावन के दूसरा सोमवार के लगिस भक्त मन के भारी भीड़। आप मन ल बता दें कि रायगढ़ जिला के खरसिया के गांव बरगढ़ के साई मंदिर म भक्त मन के भारी भीड़ सावन के दूसरा सोमवार के उमड़ पड़िस। मंदिर के महिमा अउ मेला ला लेके मीडिया ले गोठ बात करत का कुछ कहिन हे, देखव हमर ग्राउंड जीरो रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज चैनल में आप जम्मो झन के स्वागत हे। अभी हमन पहुंचे हन रायगढ़ जिला के खरसिया के ये जो बरगढ़ गांव पहुंचे हन संगवारी हो, तो यहाँ आप मन देख सकत हव कि ये जो सावन के जो दूसरा सोमवार हे, वहाँ एक मंदिर में कौन तरह के तैयारी के हे, कौन तरह के यहाँ शिव भक्त मन, कौन तरह के यहाँ जो साई मंदिर में आज यहाँ मेला के आयोजन होय। अब मेला के बारे में हम सीधा तौर से यहाँ हम जाने के प्रयास करबो कि यहाँ मंदिर के पुजारी जी से बातचीत करबो कि जो मंदिर परिसर में जो मेला के तैयारी होथे, ये प्रांगण में होथे, तो कौन तरह के तैयारी करी जाथे और का कुछ एकर रूपरेखा हे, ओला हम सीधा तौर से हम जाने के प्रयास करबो। तो ये मंदिर के जो पुजारी हे, ओकर से भी जाने के प्रयास करबो। यह शंकर भगवान हे, साईं बाबा हे, दुर्गा माता हे, राम जी हे, लक्ष्मी नारायण हे, हनुमान जी हे। त यहाँ हे ना सिद्ध पीठ कदवा और ये भोलेनाथ हे ना, यह तपोभूमि हे। और यहाँ सब श्रद्धा के साथ आथे, पूजा पाठ करे सब, और भगवान के ना दर्शन करके अपन माथा टेक के जाथे, मनौती मांग के, और सब हे ना, तो ओकर मनोकामना पूर्ण होथे कहा। हाँ। तो ये सावन के दूसरा सोमवार हे, अतना ज़्यादा जनता मन के भीड़ लगे हे, तो का कुछ संदेश देना चाह रहे हो? कौन तरह के, मतलब, ओला अपन कार्यक्रम के पहली तैयारी करत हव? संगवारी हो, बरगढ़ गांव, एमे जो है आज सावन सोमवार के दूसरा सोमवार के जो भक्त मन के भीड़ लगे हे, ये मंदिर में, साई मंदिर दरबार में ये जो मेला के आयोजन होय, कौन तरह के मेला के आयोजन होय हे, हमन मंदिर के जो पुजारी हवे, संचालक मन हे, ओमन के आयोजक समिति हे, ओमन से सीधा तौर से गोठ बात करबो कि कौन तरह के मंदिर के संचालन होथे, का कुछ महत्व हे। बाबा जी, आप के चैनल, हमर जो चैनल हे, स्वागत हे। ये जो महत्व हे मंदिर के दरबार के बारे में, का कुछ मान्यता हे, ओला बताहा। ये मंदिर के बारे से एक ऐसे है कि ये जो शंकर जी है, वो तो जमीन से निकला हुआ शंकर जी है। उल्दा के साधु राम गौंटिया का स्वप्न दे करके वो लोग खोद के निकाले गिस। और निकाले के बाद में एक करही पेड़ के नीचे एक बहुत दिन से पूजा पाठ किए। उसके बाद में फिर के एक मंदिर बनाए और मंदिर बना कर उसमें स्थापना किए। 1900 तारीख 7 महीना 7 त ईस्वी 7, एमे शंकर जी को वहाँ स्थापना हुई। और उतना दिन से अब इनका नाम है सिद्धेश्वर, और जो भी मनोकामना लेके आते हैं वो सिद्ध होते हैं। और ओकर चलते के इतना भीड़ भी लगत है। महाशिवरात्रि में मेला लगथे। ये सावन कांवरिया के कम से कम 40 साल हो गए। अभी कांवर के मेला चलत है सावन में, ये 40 साल हो गए। और एकर का जो महिमा है, ओला जो आथे जाथे, कोई मन बता सके कि का ओकर से परिणाम पाथे तो आथे जाथे, और जो भी परिणाम मिलथे तब न आथे। तो ओकर ले के एकर नाम है जो सिद्धेश्वर, एकर काम भी सिद्ध है। अच्छा। तो ये जो मेला के जैसे जगह के चयन, पहली अतना भव्य रूप में नहीं आयोजन होत रहिस होही, पहली थोड़ा कम के रूप में होत रहिस, हाँ, तो अभी जैसे समय के साथ में बदलत जात है, तो का कुछ कहना चाहत है? अभी जैसे अतना जो आज सावन सोमवार के दूसरा सोमवार है, तो तो अब पहले तो ऐसे कमी भी रहिस हे सबे चीज के, मेला भी पहले नहीं लगत रहिस हे। जी, जी। और अभी हे तो सबके बढ़ोतरी हो गए, सबके एक आदमी के आवक जावक, आना जाना सब प्रचलित हो करके आना जाना बढ़ गए हे। और फिर अब आदमी शिक्षित भी थोड़ा होत गिन, तो देवी देवता के नाम से मानत जानत गिन। और चलत हे अब। अच्छा, ये आयोजक समिति मन कोन तरह के तैयारी करथा पहली ला, काबर के ह मेला स्थल हे, कई प्रकार के मतलब भक्त मन आथे, दूर दूर ले आथे, तो ओमन के का कुछ मतलब कैसे टाइप के मैनेज करथा मतलब? अब एमन के जो भी व्यवस्था रथे, करथन। वहाँ का आथे जाथे तेमन के मौका बेमौका खाना हर तो मिलबे करथे। जी, जी। और जो भी गरीब दुखिया आ जाथे, ओमन से खाना वाना देके, अच्छा, सुरक्षित रखथन। अच्छा, एमा अतना बड़े मेला के आयोजन होथे आप मन के स्थल म, तो एमा शासन प्रशासन से कोन तरह के आप मन ला मदद मिलथे, का कुछ सहयोग मिलथे? शासन प्रशासन से नहीं है, गौंटिया प्राइवेट करथे। अच्छा, तो यहाँ प्राइवेट अपन मंदिर है। अच्छा। प्राइवेट मंदिर है, प्राइवेट गौंटिया जो भी करथे, ओला गौंटिया करथे। अच्छा। शासन से का नाम है गौंटिया के, जो करथे? गौंटिया के नाम है परमानंद रामकृष्ण। अच्छा। अभी जो संचालक करत हे दुलेंद्र। अच्छा, तो अतना जैसे जो मंदिर परिसर में जैसे कई प्रकार के अलग-अलग डिजाइनिंग, अलग-अलग मतलब महल बने हे, ये जो मंदिर बने हे, ओहा कौन टाइप के मतलब ओला सहयोग बने? ये जो राम मंदिर बने हे, वो केवट समाज के नाम से बनत रहिस पहले। अच्छा, जी। शंकर जी के पैसा से बन के ओला तैयार करके मूर्ति मढ़वा दे हन, केवटा मन सेवा सत्कार जो भी करत हे, अच्छा, केवटा मन ओला करत हे। दुर्गा मंदिर हे, जी। वो दुर्गा मंदिर का एक ठो भक्तिन बनाइस, जी। ओकर सहायता सुखदेव प्रसाद डंगसेना, जी। वो करके अभी भी दोनों नवरात्रि ला सुखदेव करथे। अच्छा। गौंटिया मन भी मिल के करथे। और ये शंकर जी के मंदिर तो अब साधु राम गौंटिया के बनाए हुए एक पुराना है। तो आप दर्शक मन ला का कुछ अपील करना चाहत हा, काबर कि ये जो है अतना बड़े आप मन मेला के स्थल म अपन खुद से करत हवा, जेमा शासन प्रशासन के कोई मदद नहीं मिले कहत हा, आप मन निजी करत हा, तो का अपील करना चाहत हा? अब एमा जो भी अपील का करबो हमन के, शंकर जी का जो भी चाही वैसे होही। और ओकर से अब बढ़ के कोन है? तो हमन तो ओकरे भरोसा से पड़े हन। जी। और जो भी करत हे, कोई करत हे, वो इफरात करत हे। कोई ये नहीं कि कोई भी चीज में कमी बेसी होत हे कहे वाला। वहाँ इफरात के देत हे शंकर जी, इफरात करत हन।